जय हो, जय हो। 200 रुपया राजकुमार जी सोनी बांरे तरफों है। आज बना रे छावलिया में, बना रे जागण में भेंट करिया, दादो मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलो धूणे रे श्याम की जय हो, जय हो। रिपिया हूँ तो मुंह मोटो मोटो रे। हाँ, मिट जावे। रिपियो तो खाना नहीं हो, जणा मुंह नहीं आवे। या बूती तो जणा होवे, बाकी रिपियो खानो होया पछे तो भाई कहना ही काई है। क्योंकि कठे पहली एड़ रिपियो तो अपर एड़ा है, बाबा हीरा की देर हो जाओ नहीं। नींद होरी आवे हो। हाँ। 50 रुपया भेळे बना रे आज। पांच छावलिया मन भेंट करिया, दादो मनोकामना पूरी करे, निर्धन बाबो अन्न धन भंडार भरे। बोलो धूणे रे श्याम की, सिद्ध श्री नखत बना की। तो भभूता सिद्ध दादे री जन्म कथा है, सगळा ही बड़े प्रेम हूँ सुणिया और काफी भक्तां री फरमाइश है कि सोलंकिया री ढाणी रा न्यादा सिंह जी सोलंकिया। अरे, अरे। जिकां रे एक ही बेटा गोमन सिंह जी नाम। वाह। और गोमन सिंह जी ने 40 साल री अवस्था आगी, सजनो, संतान नहीं हुई। आज। मन में विचार करियो रे, भगवान एक ही बेटो दियो और ईरे संतान कोनी, जब लोग गांव रा आनी दिखाई बड़े। मुंडो ही बोल देखे नी। दर्शनी मोड़ा मानता। अरे। तार जी बैठ जाओ, माइक सही करो। सही है, सही है। कई दिन भेळा होया, मिला लो। मन मिलना सही है। माइक को काई कराओ। मन मिलिया रा मेळा, तन मिलिया रा मेळा। जय हो, जय हो। अरे। तो न्यादा सिंह जी। अच्छा। मन में विचार करियो। अरे, अरे। के बेटा देवे तो कोई धूणे रो धणी देवे, साधु संत देवे। ये है काळजे काढोड़ो। सुणिया है कि अजमाल जी महाराज द्वारकापुरी गया और भगवान खुद प्रगटपणा दर्शन दिया। वाह। और अजमाल जी महाराज री मनोकामना पूरी करी। जय हो। हो सके भगवान अपनी मनोकामना पूरी करे, हाल देखा तो खरी द्वारका। हाँ। तो बठूं न्यादा सिंह जी रवाना हुए। अरे, अरे। बेवता रस्ते मन में विचार करियो, नुगरो आदमी है नी जिकां रा दर्शन मोड़ा होया करे। ए हे, लोग के महाराज सुबह सुबह मत आया करो, थोड़ो दोपहर आया करो। जय हो, जय हो। सुबह सुबह संध्या माथे जावां, थे हम आर उपजो, बोलियां भरीज गी। जय हो। जण ठाकरां बेवता मन में विचार करियो, कोई गुरु बणावां। हाँ। देखो, कोई भगवान रो सच्चो भक्त हो नी, वो ही के गुरु बणावां। अरे। गुरु बणावां। हाँ। और नहीं जणे स्याणो समझणो हो, वो के गुरु बणावां कोनी, गुरु बणो। अरे, पहला। पहली। हाँ। तो चेलो कड़ो कोई को बणे नी भाई। हाँ। केवे तो के महाराज छोटो मोटो गुरु बणा दिया। हाँ। जो ठीक रहेगी। हाँ। तो चेलो बण रहे नी जिको तिरे। ए हे, छोटा बणे सो हरि पावे। क्या बात है बैर जी, छोटा बणे सो हरि पावे। वाह। बड़ा बड़ाई ना करे, बड़ा ना बोले बोल, रही मन हीरा पारखू बे कदी न केवे अपणो मोल। मोल। हीरो कदी मुंडे को बोले के मारो इतो लाख रो कीमत है। हाँ। हीरा री पारख जंवरी जाणे। जे कोई जंवरी होय। जे कोई जंवरी, कोई पारख करण आलो होय। अरे, अरे। तो न्यादा सिंह जी रवाना हुए। वाह। रस्ते में बेवता विचार करियो कि आज द्वारकापुरी रे भगवान रे आवड़ा। हाँ। तो कोई छोटो मोटो गुरु बणावां। हाँ। नुगरा। हाँ। तो द्वारकापुरी रा भगवान रा दर्शन करिया दीन बंधु दीनानाथ रा। जय हो। और पछे मन में विचार करी, गुरु एड़ा होणा चाहिए जिको आप तिरे और दूसरों ने तारे। वे तो है गुरु। और नहीं जण कलजुग रो पोरो है भाई। ए, गुरु ही डूबे, चेला ही डूबे, रेडीमेड है। रेडीमेड काम घणा है। हाँ। तो न्यादा सिंह जी, निर्धन बाबू आदि का बड़ा द्वारकापुरी माने तपस्या करता। जय हो। और न्यादा सिंह जी हाँ। मन में विचार करियो, आ मूर्ति पूगवान है। वाह। ई मूर्ति रा दर्शन करांला तो बिल जरूर कई बेड़ा पार होवेला। होवेला। तो बाबो भक्ति में बैठा, न्यादा सिंह जी बाबे री सेवा में लाग गया। जय हो। कई दिनों बाबे पलक उघाड़ी, पूछ्यो, म्यादल काई इंछा है? के दे भाई थारे मन री। के बाबा इंछा तो काई, कदी मारवाड़ मगरे धरती रे मांय आणे रो काम पड़े। पड़े, पड़े। के भाई मैं आया करां कोलाई जी कपिल मुनि रा मेले रा दर्शन करने वास्ते। ए हे सावणी काती री पूनम रा। हाँ, मैं आवे आगे भलो बडोड़ी पूनम। अरे, अरे। और जिके दिन आवाला तो म्यादल थने वचन देवां, आर थारे ढाणी जरूर आर जावाला। आज। ए मारा वचन है के। वाह। के बाबा वचन देवो तो ये हावळ दिया ठिकार मत मेलिया ना ठू। अरे। के नहीं भाई। प्राण जा सके है, बाकी वचन को जावे नहीं। हाँ। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण ना जाई पर वचन ना जाई। अरे, अरे। हाँ। प्राण जा परे ही, हाँ। बाकी वचनां ने हाँ पर राखण लागे। वाह। तो वी जगह बाबे कनो आशीर्वाद ले पणा। हाँ। और न्यादा सिंह जी बठूं रवाना हुए। अरे। अठीने भादवे रो महीनो आवे। वाह। और कांई बाबो निरंजन कमंडल झोली उठावे। जय हो। कांई देखो द्वारकापुरी हूँ रवानो हुवे, कांई कपिल मुनि कोलाई जी रा दर्शन करने वास्ते आवे। आवे। इसी प्रकार बाबो मगरे मगरे बेवता। आज। कांई बीच में आ सोलंखिया री ढाणी आवे। वाह। कांई रचना बणा दे देखो आज सब। अरे। अरे दखणी धरा सूं आयो रे जोगीसर, आयो रे जोगीसर वो। अरे बाबो उतर धरा ने बाबो जाय रे। अरे दखणी धरा सूं रे आयो जोगीसर, बाबो उतर धरा ने रे जाय रे। अरे चौमासे रो आयो रे जोगीसर, बाबा भरिए भादवे रे माय रे। अरे मगरियो। निरंजननाथ बाबे की जय हो। जयकारो थे ही लगाया भलो, हाँ भाई, ई भैरजी माथे ना छोड़्या ना। हाँ। क्योंकि जे बोले नी जिके री हाजरी लागे। लागे सा लागे। जयकार बठे ई होया करे है जठे भगवान रो कीर्तन होवे, देवी देवता रो जागरण होवे। ठोड़ री चीज ठोड़ माथे ही ओपे सा। ठोड़ री बात ठोड़ माथे ही ओप्या करे। हाँ, जाग्या। तो वी जागा के है, दिखण धरा सूं आयो जोगीसर, उतर धरा ने जाय। जाय। चौमासे रो आयो जोगीसर, भर भादरिये रो मास। मास। भादवे रो महीनो। अरे। अर बाबो कमंडल झोली उठा द्वारकापुरी में रवाना हो गया। वाह। कई दिनों बाबो मगरे मगरे बेवता। आस। अर सोलंखिया री ढाणी पहुंचे है कोलायत तहसील रे मायने। अरे, अरे। सिलको मिलको दिन होतो। वाह। गांव रे मायने कई बुजुर्ग आदमी यहाँ बैठा हथायां करता। आस। बाबे पूछे, भाई, यो किसो गांव है? हाँ, कह दो, कह दो। के बाबा, ओ सोलंखिया री ढाणी बजे है के? हाँ। के भाई, अठे एक म्हारे म्यादल नाम रो चेले है। ये है शिष्य, शिष्य। अर बी चेले री ढाणी है जिकी, किसो मार्ग जाए? हाँ, कह दो। के बाबा, मेह अंधारी रात है। अर बिजलियां चमके बाबा। अर बाबा, मार्ग तो पादरो जाई, पगों पगों फुर्ती राखणी पड़ी। नहीं तो भीज जाओला। अने जन बाबा झड़ी लागोड़ी है। अरे, अरे। अब बाबो बठूं रवाना होया। आज। दिन बदी री बेळा। आओ। चिलको मिलको दिन होतो। वाह। और अठीने भभूता सिकरा माताराम खांदे नेजणो, हाथ में गूणियो ले पणा। ये गायां दूने जावे बाड़े में। बाड़े रे मायने गायां री दुआरी वास्ते करने वास्ते जावे। वाह। अठीने बाबो ढाणी में प्रवेश होए। जय हो। अलख जगाई हेलो करियो, कोई माई बाई वे तो बारे आवे, आवड़े साधु री सार लेवे। अर चा पाणी रो पूछे। मारग बिच में ढाणी आई, जोगीसर लियो विश्राम, ठंडी बेळा दिन रो चिलको, माता भिड़कमल गायां ने दुवण जाय। अब ज्यां ही बाबे री आवाज निकली। अरे, अरे। अर गायां का तो दूध घांटा घांट पावसोड़ी, का बाबे री आवाज सुणी जण गायां दौड़ दौड़ चमक चमक शुरू हो गई। ये हे गायां जावे बाड़ा रे ऊपर कर खूंटा लिए ही। भभूता सिकरा माताराम मन में विचार करियो, गायां कदी पग उठावती कोनी। बात काई है? पाछल फोर देखे तो बाबे रो डागम भरियो भेख। ये है छोटा मोटा टाबर देखे तो काळजो तो फाट गया। जय हो। जियो। जूना जोगी जर्जर कंथा पैरण भगवा भेख। वाह। सुन में जोगी रमता आया जण मादल करियो। आजे। ढाणी रे मायने, घर रे मायने, की गिरस्ती रे मायने कोई साधु आपणा रे। आज। कोई अलख जगावे। वाह। तो गिरस्ती रो धर्म बणे है कि बिने चार पेरवा रो पुन करे। आज। सरवर तरवर संत जन चौथा बरसे मेव। मेव, परमार्थ रे कारणे संत चारों धारे। देव। हाँ, तो भगवान साधु संत रे भेख रे मायने आया करे। हाँ। गिरस्ती रे घरे अलख जगाया करे। अरे, अरे। तो भभूता सिकरा माताराम ज्यां ही बाबे ने देखिया। वाह। डागम भरियो भेख करियोड़ो। अरे, अरे। अर कह्यो, बाबा जे घड़ी आई तो रुक जावता तो। बाबा 4-5 मिनट रुक राजा, थारे काई गाड़ी छूटे ही बठिंडा आळी। अरे बाबा, थारे कोई बठिंडा आळी गाड़ी तो को छूटती नहीं। अरे, अरे। थोड़ा रुक राजा तो बाबा। हाँ। गायां री दुआरी कर लेती, टोगड़ियां ने दूध चुंगा देती। थाने चावड़ी पा देती। अर नी जण एड़ा फिरतोड़ा बाबा आवे जिकन पेणो ना क्यों को पिए। एड़ा फूटरा बोलिया दिया बत्ती री टेम। जियो। जियो। अब आधो दिन माया होतो और आधो दिन बाहर। त्रिकाल हिंदिया री टेम होती। अर वचन निकल गया। अर औरत रे मुंडे हूँ वचन निकल गया। वाह। औरत है जिकी शक्ति है, शक्ति रो रूप है। हाँ। और शक्ति है नी जठी घर रे मायने लक्ष्मी है। वाह। लुगाई घर रे मायने लक्ष्मी हुवे है, लक्ष्मी रो रूप हो, पण रेवे नी जण रसोई रे मायने कदी धान को निवड़े नी। जय हो। और फूड़ हो पण रेवे नी, भले कितना ही फार्म चालो। कितना ही जागर जो, भले कितना ही बाजा ऊंचोड़ा फिरो रात रात। कितना ही साउंड लगो भले। तोरो काट दे। हाँ। चाहे किसी गांव रे मायने साउंड लगा लिया, चाहे किसी गांव रे मायने जागर लगा लिया। जय हो। पार पड़न दे कोनी, क्यों फाड़न आला ने हीड़न आलो नावड़े नावड़े को, नावड़े कोनी, घोड़ा दिया ही को नावड़े नी। हाँ। तो इर वास्ते अरे। औरत घर रे मायने लक्ष्मी रो रूप होया करे। वाह। भभूता सिकरा माताराम रे मुंडे हूँ वचन निकल गया। हाँ। और शक्ति रे रूप रे मायने वचन निकलिया, बी टेम रे मायने बाबे ही मन में विचार करियो, का तो ढाणी म्यादल री कोनी। हाँ, बाबे जी रो रोंग नंबर लाग गया। और का जको अपर भूल है। अरे। बाबे कहे, भाई, पेणो तो म्हाने क्यों पी, पेणो तो थारी जावड़ी औलाद ने पी। तम बाबो ही कोनी आ। के बाबा, म्हारे तो औलाद है कोनी। बाबा, म्हारे तो औलाद पाड़ोसियां री कोनी हो तो थाने ही पी। के भाई, औरत ही हाँ। समझदार हो। अरे। औलाद ही होवेला, पेणा ही पीवेला। धीरज राखणो पड़ी, समय आई जाणे। समय आउण दो। अरे। बाकी सब बातों रो ठाठ होवेला, बाकी ये वचन हागी रेवेला। हाँ, ए खाली नहीं जावेला। वचन जिका निकल जावे नी। हाँ। भर सकता है घाव तलवार का, बोली का घाव भरे ना भरे। तलवारों बढ्योड़ा तो चौपा दे यां बैठा हो जावे। आज। बाकी सज्जनों, बोलों बढ्योड़ा जिंदगी रे मायने को बैठा होवे नी। जय हो, काळजे तीर निकले। हाँ, बोली एक अनमोल है, जे कोई जाणे बोल। बोल। बोली बड़ी मीठी है। आज। बोले नी जण तो जहर उतर जावे। वाह। और बोले नी तो सर्प खावे नी तो जहर चढ़ जावे। चढ़े, चढ़े, चढ़े। जय हो। ये बोली रे मायने करामात है सज्जना। जियो। एक तो आदमी बोल वो करे जण के दो चार बार भळे बोले ठीक रहे। आज। और एक जणो कह दे के भाईड़ा वो भळे पाछो नहीं बोले तो ठीक रहे। इने बोलो राखो रे, इने बोलो राखो, बैरी ने भोड़ बैरी भोड़ खा गयो है। तो सज्जना, बोली में बड़ी गुण है। वाह। बोले तो ये आदमी बड़ो सोच समझ बोले। हाँ, बिना विचारा बंदा बोल मती, बोलिया मरणो पड़े। बोलिया मरणो पड़े। अरे। बिना विचार पणा बोले नी, जिकन मरपणो और पाछो जलम लेणो पड़े। हाँ। तो वी जगह देखो, बाबे मन में विचार करियो, ले भाई, आ ढाणी आपां री चेले री कोनी। हमें पगां फूटती राखो, ई ढाणी भरे ठिकाने पेणा पी। पेणा पी। तो काई सज्जना देखो, बाबो बठूं रवाना होवे। अरे। ने अंधारी रात होती। वाह। कमंडल झोली ले अपणा रवाना होवे, काई ढाणियां आला भेळा होवे। हाँ। काई बाबे ने मना करे। हाँ। के बाबा, रात रात ठहर जो, थारी हेवा करां। बाबो के काई भूल गयो जो ठहर जाऊं। बाबो के बेटा हेवा जो होड़ी जेड़ी बात है के। हाँ। हमें हेवा में कोई थोड़ी घणी कमी है के। पगां फूटती राख, उन्हीं में हेवा तो होड़ी है। बाकी हेवा तो होड़ी पड़ी है। अरे। तो काई सज्जना बाबो बठूं रिसाणो और ढाणी में जावे। हाँ। और काई म्यादर सिंह जी और गोमन सिंह जी बाप बेटो देखो खेत हूँ ढाणी आवता। आवे। काई मार्ग में मिलाप हुए, काई बीजळी रो पड़ाको पड़े। वाह। काई बाबे रो रूप देखे, काई बातां बणे है। अरे कमंडल झोली बाबे, अरे लीना रे बगल में, अरे लीना रे बगली में वो। अरे जोगी रे झपटी अड़ा। अरे कमंडल झोली बाबे, अरे लीना बगली में, लीना बगली में वो। अरे जोगी रे झपटी अड़ा। अरे ने अंधारी बाबा, अरे मार्ग नहीं सूझे, मार्ग क्यों ना सूझे। अरे धीरे धीरे बड़ी अरे मगरियो अरे म्यादल रे बाबा, स्वामी मिलिया, स्वामी मिलिया वो। अरे दो मंगला के अरे आज तो तीसरी, अरे स्वामी पधारो, अरे स्वामी पधारो। अरे सेवा करे लड़ी। अरे मगरियो रली, अरे यमुना रे। बोलो बाबू तार सिद्ध महाराज की जय हो। गुरु निरंजन नाथ बाबे की जय हो। सिद्ध श्री नखत बना की जय हो। कमंडल झोली बाबे लीना बगल में, जोगी झपटियो जाय। जाय। बाबो तो होया नॉन स्टॉप, लारे ही को जोयो नी पाछो। बाबो बेवे। अरे। और मगरे री धरती। वाह। अठीने म्यादर सिंह जी और गोमन सिंह जी दोनों खेत हूँ ढाणी जावता। अरे, अरे। आपसरी में मिलाप होयो। ए मारग में। मारग रे बीच में मिलाप होयो। हाँ। बीजळी रो पड़ाको पड़ियो और बाबे ने देख्या। वाह। और न्यादा सिंह जी मन में विचार करियो है, बाबो बे है जिकी टेम रे मांयने आपां द्वारका गया। ए हे, गुरु धारणा करी। गुरु धारणा करी। हाँ। बाबे वचन दीना के न्यादाल। अरे। जिके दिन मारवाड़ मगरे री धरती रे मांयने आऊंला तो बिन जरूर थारे ढाणी रे मांयने आ जाऊंला। आऊंला, आऊंला भाई। अरे बाबो सीधा ही किया निकलिया है। ए हे। इयां कोनी बाबा पात्रा को ज्ञानी, पांच चार गाळां खार आया है। अरे ढाणी जार आया है। ढाणी जार आया है भाई। होरे हाश हो आया। इयां होरे हाश को आया। जय हो। न्यादा सिंह जी कने आया और बाबा ने कह्यो, बाबा। अरे। इतो काई मोड़ो होतो, रात रात आपां रे ढाणी में ठहर जावता। हाँ, ढब जावता बाबा। बाबा कहे, भाई, आपां रे केड़ी ढाणी? हाँ, कह दे। के मारग रे ऊपर बाबा 2 किलोमीटर लारे ढाणी। ए, आ आपां री बाबा। के बा ढाणी आपां री? हाँ। ना न्यादाल, बा ढाणी आपां री कोनी। जय हो। क्यों बाबा? हाँ। के बठे भाई एक औरत ऊभी है। हाँ। आवे जावे मुंडे में गाळां काढे। अरे, अरे। साधु संतां री नहीं तो बठे कोई सेवा है, ना कोई आव आदर है। ना कोई कदर है। और जठे आव आदर नहीं होवे नी, बठे जावण नहीं चाहिए सजनो। मैं ही पगां फुर्ती राखी भाई। हाँ, आव नहीं आदर नहीं, नहीं नैणों में नेह, उण घर मत ना जाविए भाई, कंचन बरसे मेव। मेव। जै होने री बरसात होवे तो बठे नहीं जावणो चाहिए। अरे, अरे। बठे आव आदर नहीं होवे। हाँ। आव घणा र आदर घणा र घणो नैणों में नेव। नेव, उण घर भलाई जाविए भाई, पत्थर बरसे मेव। मेव। बिना बुलाए आ जावे नी, जिकां ने चीकणी रोटी रोजीना कोई को घाते नहीं। हाँ। पावणा बटाऊ सगा संबंधी नी कणी मणी आवे नी, फूटरा लागे। ए, रोजीना आ जाके सगी नीवण करूं। हाँ। एक दिन तो झिकावे, दूसरे दिन के सगी नीवण करूं, भले झिकावे, तीसरे दिन के सगी नीवण करूं, बाड़ माथे मेल दे, थे खाया बेरी। हाँ। तो एकांत रे थैलो लेर आवे नी। हाँ। जिको री कदर कम होया करे। अरे, अरे। और संत आदमी लिखे है, हाँ, कि दगा किसी का सगा नहीं, चाहे आजमा के देख लो, बिना बुलाए आदर नहीं, चाहे जाके देख लो, देख लो। देख लो। कदी यो नी राखणो के आपां ने जावणो है। हाँ। माण घटे नित नित घर जाया। अरे, अरे। रोजीना जा परे नी जिकन फलाणी के। हाँ। और कदे मदे जावे नी जण के, ओ हो हो, फलाण जी आ जो, फलाण जी बणी दो टके रे ना आवला। अरे, अरे। पण फलाण जी कदर है कारण। हाँ। के फलाण जी कदे सीधी जावे। हाँ। सीधी भजन मांयने स्पेशल बात लिखी है कि जिस भजन में राम का नाम ना हो, उस भजन को गाना ना चाहिए। जिस जगह पर अपना मान ना हो, उस जगह पर जाना ना चाहिए। ना चाहिए। चाहे सजनो कैसो भी हुवे, हाँ। लेकिन जठे नहीं मान हुवे नी, बठे नहीं जावणो चाहिए। वाह। बाबे मन में विचार करके ओ न्यादाल। हाँ। भाई, हूँ ही बुलावड़ो आयो हूँ रे। ए हे। वचन देवड़ा। हाँ, नहीं तो ओळबो देवतो भाई तू। नहीं जण ओळबो देवता। हाँ, के बाबा हूँ ना ही ऊपर का टिप गया। हाँ। इर वास्ते ढाणी जार आयो हूँ, पांच चार गाळां खार आयो हूँ। हाँ। पण हमें न्यादल बी ढाणी रे मांयने रहे नी, जकन ए तो औरत रा मुंडे रे वचन निकळ गया, पैणो पी के। हाँ। के ओ बाबा, बा औरत के नी, के कोनी। बाबो के मारे हुकम मोड़ा आ गए। बाबो के भाई हूँ ढाणी जार आयो हूँ, पांच चार गाळां खार आयो हूँ। अरे। तो बी जगह न्यादा सिंह जी और गोमत सिंह जी बाप बेटे दोनों बाबे रे पग पकड़िया, मन में विचार करियो, बाबे ने कहणी रीसाणा कर काढ दिया। बाबे ने मनाओ, माफी मांगो। बाबे ने मनाओ, माफी मांगो। जियो, जियो। तो के बाबा मानो कनी। सेज रा सर हालो कनी। दाबो, दाबो, भाग ने हेजड़ी दाबो। तार जी दो तीन दिन पग चांचे जण जार हंकारो भरियो है। जय हो। तार जी देखे मारे हाथ रे जागण कद कद लागी भाई। तार जी रो फोन आ गयो, फोन आगे हंकारो भरियो, क्या झूठी महिमा करो। क्या के आदमी एक इच्छा होया करे, धणी री हुक्म बिना पतो को हाले नहीं। हाँ सा, जोत होणी तो घणी बात है। जोत छावले गाणे तो बहुत बड़ी बात है। अरे, अरे। देवी देवता रो जठे हुक्म नहीं हुवे नी, वाह। जिते जागण को लागे नी। हाँ। आपां रे घणी जागणा घरां रे मांय बोलोड़ा है। हाँ। बाकी हुक्म को नहीं। हाँ। को लागे नी। हाँ। न्यादा सिंह जी बाबे रा पग पकड़िया, बाबा, कियां ही करो ढाणी हालो। ए माफी देवो। के ओ न्यादल। हाँ। ढाणी हालां। ए हे। कई नेम करी राखो। हाँ। बाबे ने ठा हो। हाँ। आपां एक मारे दो है। अरे, रोई रो मामलो। कह दियो। हाँ। के बाबा राजी खुशी हालो तो ठीक है, नी बाप बेटो दो हां खांदे माथे उखण ले जा। रोई रो मामलो है। बाबे मन में विचार करियो, मैं अंधारी रात एकलो तो एकलो ही हुवे। अरे, अरे। दो तो माटी रा ही पूरा हुवे। हुवे। तो बी जागे देखो बाबे ने मनावे। हाँ। और नोरा विनती करी। अरे। न्यादर सिंह जी कहो भाई, दो चीज रो नेम पकड़ो, मद और मिट्टी। वाह। दारू नहीं पियोला और मिट्टी रो भक्षण नहीं करोला। अरे। और बाबे री सेवा करोला तो बिल जरूर न्यादर ढाणी हालोला। हाँ। सेवा ही जचावाला। धूणो ही चेतन होवेला। धूणो ही चेतन होवेला। अरे, अरे। आया तो बिल जरूर थारे वंश रो उजागर कर जावाला। वाह। के बाबा बिल जरूर थाने इतनी बात राखनी पड़े। हाँ। तो कांई बाबे ने मनावे। हाँ। कांई ढाणी लावे। अरे। बा ढाणी आज भी मौजूद है, सोलंगिया री ढाणी में। नित धूणे री धाम। जठे निर्जन बाबो भगवान शंकर रे रूप रे माने, साक्षात रूप रे माने तपस्या करी। वाह। वो धूणो आज भी मौजूद है सर। अरे, अरे। और बीं धूणे रे पुण्य प्रताप वां भभूति बंट रही है। हाँ। कोई भगत दादे बना री, नखत बना री और दादे भभूता सिद्ध री कोई सेवा करे। हाँ। दो चीज रो नेम राखणो है। पक्को। पक्को। हाँ। और मायने ऊजळा रहणो है। अरे। बारे ऊजळो को रहणो है। हाँ। मायों तो ऐबां भरोड़ो होवे। जय हो। और बारे ऊजळो घणो ही होवे। हाँ। बीरी सेवा सफल नहीं होवे सर, किसी देवता री कर लिया। अरे, अरे। जिकारा मन चंगा तो कठौती में गंगा। गंगा। तो वी जगह देखो, न्यादर सिंह जी मनापणा। अरे, अरे। बाबे ने कांई ढाणी ले जावे। वाह। कांई सोलंगिया री ढाणी में आज हरचंद द्वारा लगा दे, कांई बातां बणे है। बण जावे देखो। अरे मनाए जोगी शरण ढाणी पाछो लाया। अरे ढाणी पाछो लाया रे। अरे धूणो रे लगायो बीचे गाड़ रे। अरे मनाए जोगी ने ढाणी लाया। बाबा धूणो रे लगायो बीचे गाड़ रे। अरे 12-12 बरस तपियो जोगीसर। अरे तपियो छठी बारे मास रे। अरे जठे रे खोदायो बाबे नादियो रे दिया। अरे केरोड़ी लगाई आई। अरे मगरियो रलिया मनो रे। ये भाई। शंकर भाई, बाबा वाली बात और है, बाबा वाली अलग है। बाबा कई ढोलकिया ना के मेल दिया। ना, ना। हाँ, करड़ा रिया थोड़ा सा। हाँ, पर ठीक है, प्रेम भाव ही रहणो है। प्रेम भाव है बड़े हो। जावणो ही पड़ी, जाए जगह, आया जगह जन्म लियो जगह मरणो पड़ी भाई जी। पण मेल्या हूँ कोई को जावे नहीं, कठूं बुलावा हो जण जावणो पड़े। हाँ। वेले हूँ जावे तो बार, उफ, बा तो बठी है लीला बा तो। हाँ, बा लीला तो बठी है। जलम रा मरणा बियां रे हारू है। जय हो, जय हो। कई जण घणा ही बैठा है कि मैं इयां कर ला। थे काई कर लो, थे ही जे की करो, जण 4 महीना घर में रोड़ो लग्या बैठा दिया। थे तो कर लो, कोई गिरे कर लो, का कोई आफत कर लो। आफत कर लो। अरे तो बहुत जई हुए, हरि करे सो ही खरी है। हरि करे सो खरी, नर चिती धरी रे, हर चिती तत्काल। वाह। बलि चावतो सुरग ने प्रभु भेज दियो पताल। पताल। हाँ, हरि इंछा प्रबल है, वाह भाई तोल जी। क्योंकि होळो होळो उठो कियां हो? हमज में आगी, कांकड़ में भगवान मिले तो हेर में कुत्ता कुत्ता ने क्या मिल जावा? पांच बजना में, हात बजना में हमज में आ जावे, चार कुण बजावे? जय हो। पण बजाइयो, आ तो गांव री मर्यादा है। जय हो, बजाई, बजाई, भाव है, भाव बिना भक्ति नहीं, बिरहे बिना बैराग नहीं। जय हो, जय हो, बाबा, जय हो। तो भी दादा। अरे। मना जोगी ने ढाणी लाया, धूणो लगायो बिचे गवाड़। हाँ। 12-12 बरस तपियो जोगीसर, तपियो छठ 12 मास। मास। 12 साल तक बाबो निरंजन सोलंखिया ढाणी रे मायने धूणे री तपस्या करी। अरे, अरे। 12 साल तक री पलक लगाई, 12 साल तक पैणे नाग नाडी किया कि आ जाओ तो हूँ ही दर्शन कर लूं। वाह। 12 साल री म्याद पूरी हुई। अरे। अर बाबे 12 सालों पर पलक उघाड़ी। वाह। 12 बरसां रे बाद रे मायने म्यादल सिंह ने पूछ्यो, बता भाई म्यादल, हमें काई इच्छा है भाई? हाँ, कह दे थारे मन री बात। के बाबा, थे तो आर बैठा थी की तारीख ही भूल गयो हूँ। जय हो। पण बाबा, इच्छा तो काई है, धन जमीन जायदाद घणी। राम जी राजी है बाबा। पण बाबा, एक ही बेटो है। हाँ। अरे ईरे संतान है कोनी। बाबा, हूँ ही बिचारो संत, हूँ ही बिचारे ऊंधी, बिचारे आंधा। एक बाड़ी में नीचे घर गुजार कांधा। कांधा। तो बाबा, अरे। बिल जरूर थे आया हो ढाणी में, 12 बरस ताईं तपस्या करी है। हाँ। म्हारे हुई जेड़ी सेवा। करिए तन मन धन ऊं। क्या म्यादल, सेवा करे जिके ने मेवा मिले। मिले। सेवा दुर्लभ बहुत है। हाँ। हर एक ना दो अगरबत्ती करने वास्ते बिना हुक्म को मिले नी। वाह। और जिका ने मिलगी नी। हाँ। और दो अगरबत्ती तन मन ऊं करी है। साचे मन ऊं। तो बीरे घर रे मायने कदी रोग, बीमारी, भूत, पलीत। जय हो। कदी धंधे रे मायने कोई समस्या। हाँ। कदी नहीं आवेला, क्योंकि धणी री कला है। हाँ। नेम और किरी माथे दो अगरबत्ती करे। वाह। कई के नगद बना लो, फंड तकड़ो बापरियो है। जय हो। फंड कोनी है, फोटो में हूदा लागे। ए चुनाव चिन्ह देख्या डरे, खाया मरे, फिर विश्वास कुण करे हो? पर विश्वास कुण करे भाई? हाँ। क्या के मारवाड़ में केवा होता है, गोगो बड़ो के गोसाई के बड़ो तो है जिको है भाई, पलड़ो में पैर कुण कुण बांधे? तो बीरे वास्ते है, सब देवां ने बीनती, अपनी अपनी ठोड़। ठोड़। शब्द विवेक ऊं पारखूं, संत सिर माथे गो मोड़। मोड़। सब देवता ने आपो आपणी जगह माथे सगळा ही करूड़ है भाई। आज बणे 100 बीनती रे एक ठोसो। अरे। 100 बार बीनती करे, एक दिन कोई आवे धसीड़ो दे जो, अभी तो 100 दिन रा हाथ जोड़ा है, दिखे एड़ा ही जावे। ए बेगेर जावे। बड़े वो 100 दिन तो हाथ जोड़े। हाँ। जण कवि कल्पना करी एक 100 दिन री बीनती। हाँ। एक दिन रो ठोसो। वाह। कदी मुंडो बिगाड़ उठ्या मती ने भाई, ओ नखत बना रो काई जागण है। हाँ। कदी ना करिया ना। जय हो। हुणीजे तो हुणीजे, नहीं जे, हे महाराज भली करिया दुनिया री, म्हारी, हगळां री। महाराज जोड़ने हाथ, रगड़ने नाक है, भली करिया। हाँ। तो बी जागा म्यादल सिंह जी कहे बाबा। अरे। म्यादल जी अर्ज गुजारी, सुण स्वामी फरियाद, पहले जलम रा कोई पाप करियोड़ा बाबा, करणी रो भेद बताए। बताए। के बाबा एक ही बेटो है, संतान है कोनी। हाँ। पुत्र रा लोग दर्शन करे कोनी बाबा, मैणो भांगो जण तो आ बेला है। अरे। अने जण वाह बाबा ठीक है, सेवा करी है। हाँ। और सेवा करी है तो संतां री करी है। वाह। भगवान है, देवता है। अरे, अरे। और संत है, जण बिल जरूर म्हारी हेलो सुणी के। हाँ। बाबे ने बड़ी दया आई के म्यादल, म्हे तो हां साधु संत। ए हे, मैं तो रमता जोगी राम, मेरा दुनिया से क्या काम। काम। म्हारे कने कहा था, धूणे में भभूति है, कमंडल में है जळ। अरे, अरे। म्यादल ईने लेवेला तन मन ऊं। हाँ। तो थारा बेड़ा पार होवेला। वाह। और थारे पंथ रो उजागर होवेला। जय हो। चार खूंट रे मायने सोलंकी परिवार रो अजर और अमर नाम होवेला। होवेला। के बाबा आपरी मर्जी है। के नहीं म्यादल, विश्वास करे। हाँ। बिना विश्वास खेती को पाके नहीं। पाके कोनी। क्योंकि विश्वास करे नी जिको ने भजन हुणीजे। अरे। एक दो भजन हुणे और गावे नी। हाँ। अरे चल्लू हुए, कई ताळ हुए हगळा ई। अरे। हगळा ई तनु हुए जण हाणे 8-7-8 महीना उन्नी चमकूंगा उड़ा है। हाँ, गिड़के चढ़े है। हाँ। क्योंकि लॉकडाउन लाग्यो नी, कई दिन तो मैं ही घरे गाया। हाँ। भाई हम आपां ही आपां फेसबुक माथे लाइव करां, भजन करां। जय हो। तो घराला ही 5-4 दिन तो छाती करड़ी कर हुणिया। हाँ, हुणी सके, बोबाड़ियो रोग लागोड़ो है तो काई। भाई गावे जण तो मीठा गावे। हाँ। जणे 5-4 दिन बाद रे मायने मां देख्यो रे, ओ काम चाली लंबो और ई हिसाब है भोड़ खाई। का तो अपन घरूं बाहर निकलणो पड़ी, मुंडो लेर का अन्न काढणो पड़ी। पड़ी। तो सजना, समय ने नमस्कार है। वाह। कोई कैरी को हुणे, मैं क्यो लखदाद, कोई गांव रे मांयने हुणे तो है। जय हो। बेटे बाबा, पांच-चार दिन में धापग्या। अरे। के हवा महाराज धापग्या थां। आज। तो इर वास्ते आज अपन हमें थोड़ो थोड़ो देवता री कृपा हुआ, दर्शन होण लागा एक दूसरे रा। हाँ। जेकी गांव रे मायने, जय हो। हेर रे मायने तो हाथ बार को काढे नहीं। अरे। चुपचाप ही बैठा हैगा। तो बी जागा म्यादा सिंह जी रे ऊपर मेहर कर पणा। वाह। बाबो निरंजन काई भभूति देवे। देवे। काई वचन देवे। हाँ। के म्यादला तूंबी है, तूंबी रे मायने जळ है, धूणे री है भभूति। जय हो, विश्वास राखी। विश्वास राखी, भगवान शंकर रो धूणो है। वाह। और भगवान शिव री या गादी है। जय हो। शिव गादी माथे बैठ पणो दो अगरबत्ती करेला तो बिल जरूर थारे वंश रो उजागर होवेला। होवेला, होवेला। नेम और किरी माथे धूणे री सेवा करतो रही भाई। हाँ। तो बी जागा देखो भभूति देवे। देवे। काई म्यादल सिंह जी ने वचन देवे। देवे। और काई तूंबी रा गुण बतावे के म्यादल आ तूंबी है नी संतां रे कने। हाँ। आ गुरु गोरखनाथ जी महाराज 13 गुणों में सिद्धि करोड़ी है। ये है तूंबी में। तूंबी ते में 13 गुण, भेदू बिना जाणे कुण। वाह। तूंबी बाबो जी केवावे। तूंबी तिरे और तिरावे। तूंबी कूटे और कुटावे। हे हो। तूंबी लाडूड़ा खड़ावे, तूंबी परदेसो घुमावे। ए हे, तूंबी ढेर हरिद्वार ले जावे बिना टिकट। हाँ, 13 गुणां री तूंबड़ी रा गुण गोरखनाथ जी गावे। गावे। तूंबी ने जिका राखे, बीरे कदर घणी है। तूंबी खन्ने होनी, बाबो जी केवे, आओ भाई, अठे बैठो, बिराजो, भोजन करो। ए संत आ गया बाप। संत आ गया, संतन भोजन करो। वाह। तूंबी लाडू खड़ावे, तूंबी कूटे और कुटावे। अरे, अरे। कणी कणी तूंबी रे मांयने सेवा में फर्क हो जावे नी जण। हाँ, बॉक्सिंग बाजी हो। इतनी बंदोली च काटे। अरे। और तूंबी परदेसा घुमावे। जय हो। तूंबी खन्ने होवे, रेल में बैठ जा, चाहे हवाई जहाज में बैठ जा, उसके बाबो जी बैठा है। टिकट ही को मांगे। कोई को कहे। अरे। हाँ, 13 गुणा री तूंबी है, तूंबी रो जळ है। हाँ। और तूंबी रो जळ है जो संतां रो बहुत पवित्र है। वाह। तो बी जागा देखो, काई म्यादा सिंह जी ने वचन देवे, काई भभूति देवे, काई बातां बणे है। बण जावे देखो। अरे ले रे भभूति, हो दीनी रे जोगीसर, हो दीनी रे जोगीसर वो। अरे दे दी रे म्यादल सिंह रे हाथ। अरे पेलो रे पोतो भभूत रे आसी, भभूत रे आसी। अरे नरपत शेर सिंह की। अरे चौथी बोलो भभूता सिद्धादे की, गुरु निरंजन नाथ बाबे की, काली नाडी रे श्याम की जय हो, जय हो, जय हो। ले भभूति दीनी जोगीसर, दे दी म्यादल सिंह रे हाथ। वाह। पहलो पोतो बबूतो होसी। अरे, अरे। न्यादर सिंह जी के बाबा पलक ही उघाड़ी है, 12 बरसों बोलिया हो। और देवणी लाग्या तो बाबा एक रो काई देवो, चार पांच देवो, कहीं ढाणा ने ठा पड़े। यां रे घरे टाबर है, कोई और बोलाई, कोई है बाजी। बाबा एक आंख रो काई खोला और काई नीचा हो। जय हो वैद जी, जय हो। जियो। के बाबा पछे मेरी करो और वचन देवो। हाँ। एक रो काई देवो। यही महीना हूँ आया और आंगणो भर दो, लीला लहर कर दो आज तो। थारे तो बाबा की खजाने में कमी कोनी, देवो नी जठे देवो घणी, लठाला जाइए पैसो कोनी। अरे, अरे। अर कोनी जठे म्हाने लोग निपूतरा ही केवे। आज। एक रो पछे काई बाबा आगे पाछा हो। वाह। के रे म्यां तो लोभ करण लाग गयो भाई। लोभ करे भाई। के बाबा लोभ री बात कोनी। हाँ। दिन घड़ी दिन भाग, 12 बरसों थे बोलिया हो। अरे, अरे। आज घणो चेतन करियो है। गुरुजी आया पावणा, होने रो हुरज उगियो है। और होने रो म्हारे हुरज उगियो है। अरे, अरे। के रे म्यादल, हाँ। बिल जरूर थारी इंछा पूर्ति होवेला, बाकी म्हारे हमें बुढ़ापो आ गयो है। अरे, अरे। जको पहलो पोतो वेला और बबूतो नाम वेला। वाह। बिने धूणे में चाढ़ दी जको म्हारे धूणे में ऊपर, हाँ। म्हारी सेवा करबो करी। अरे, अरे। और म्हारे हमें बुढ़ापो आ गयो, जने एक चेले री जरूरत है। धूणे में चाढ़ दे जण तो पेणा ने रमाई री, ढाणी में रही जण पेणा पी। क्यांकि बाबे ने ठा हो। हाँ, वचन निकलोड़ा। के म्हारे मुंडे में वचन निकलियोड़ा है। अरे। बे वचन खाली नहीं जावेला। वाह। इन वास्ते मांग्योड़ो तो दे दे ही, जण धरती ऊपर अजर और अमर नाम हो जाए। जय हो। नागां रा देवता घणा ही होया, लेकिन वो गोगो जी महाराज, केसरिया कंवर जी, हरिराम जी महाराज, हाँ। बबूता सिद्ध जी महाराज, सिरे देवता होया, नवनाथ और 84 सिद्धां रे मायने जिके रे मायने जसनाथ जी हामल है। अरे, अरे। नवनाथ और 84 सिद्धां रे मायने। जियो। बबूता सिद्ध जी महाराज सिरे देवता होया, यानी चोर नाग रो झाड़ो आज भी बबूता सिद्ध जी महाराज रो सरू लेपण और आज तक चाल्यो है। चाले। क्योंकि वचन होता बारा। वाह। चोर नाग पीवड़ो सूरज री किरण काढे, बबूती लगावे, बबूता सिद्ध तांती बांधे। हाँ। बिल जरूर प्राण बचे। बचे। ए दादे रा वचन होड़ा। अरे। पहलो पोतो बबूतो होसी र नरपत शेर सिंह वीर। वाह। चौथी बहन सिणगारां जलमी, तू मन में राखी बड़ो धीर। के ओ म्यादल। हाँ। एक पोतो है, पहलो बबूतो नाम वेला। अरे। बिने धूणे ऊपर चाढ़ दे बाबे री सेवा रे मायने, जो चार कूंट रे मायने थारे परिवार रो अजर और अमर नाम वेला। हाँ। न्यादर सिंह जी के बाबा थे ही देवण आला, थे ही लेवण आला। जियो। सब माया थारी है बाबा। आसार देवा। अब कहणो ही हारू है। अरे। बाकी बेटो 18-20 बरस रो होवे नी तो धूणे पे चाढ़े कोई कोनी। ट्रेन चाढ़े हुई चाढ़ी के बेटा कमाओ, पगां फुर्ती राखो। ये तो गुजरात वाली गाड़ी चाढ़े के बेटा कमाया राख, गया राख, ब्याज करड़ो माथे होयो। अरे। धूणे माथे कोई को चाढ़े नी, कहणो ही हारू है। धूणे माथे चाढ़ी कोई आंधो, पांगळो, लूलो, लंगड़ो, बोळो। के बाबा इने थे चेलो बणा लो, इनी हेवा थे ही करिया, लोटो पाणी रो थे ही पाया हो तो उठे ही कोनी। बाबो के आई ने हूँ चेलो बणा लूं, इरी सेवा हूँ ही करूं। अरे। हाजो हुरो ले जा, धूणे माथे कोई को चाढ़े, देख लिया भले। आज। इनकी कसर होई जण ले जा चाढ़ी। अरे। क्या पर नाम हो जाए। आज। नाम का बड़े रो कर्म हो जाए, यो आगे न्यालपो करे नी। हाँ। तो ईर वास्ते न्यादर सिंह जी कहे कि बाबा, सब थे ही देवण आलो, थारी माया है। अरे, अरे, कहणो ही हो रहा है। बाबे वचन दे दिया। वाह। कि जा भाई न्यादल। हाँ। पहलो पोतो बबूतो वेला। अरे। और दूसरो नरपत सिंह जी होया। हाँ। बबूता सिद्ध तीन भाई आ बहन जी, चौथी बहन सिणगारां। जियो, जियो। तो नरपत सिंह जी पुराणे जमाने रे मायने कंवारे ही आए, क्योंकि किन्या रो काल पहली हो, टाबर पहली मिलता कोनी, राणी टोटो ही है। अरे, अरे। हाँ, तीसरे नंबर होया शेर सिंह जी, शेर सिंह जी रो परिवार बधियोड़ो है भलो। वाह। शेर सिंह जी रो होया अलसी सिंह जी, अलसी सिंह जी रो होया कान सिंह जी। जय हो। कान सिंह जी रो होया नखत बना। हाँ। बबूता सिद्ध री चौथी पीढ़ी रे मायने पड़पोता है। दादो कह दिया, बबूता सिद्ध कह दिया, नखत बना कह दिया, निर्जन बाबो कह दिया, माया एक ही है। अरे, अरे। भगवान शंकर री ये सिद्धि है। वाह। भगवान शिव री आ गादी है। अरे। ई गादी रे ऊपर बैठणो कूड़, कपट। हाँ। ए बातों नहीं चाले भाई। जय हो। ई धूणे माथे बैठ्या पछे सिर्फ ओम शिव, ओम शिव री माला ही चले। अरे, अरे। और की को चले नहीं। वाह। ई माला रा गिड़का जिका तन मन देवे। हाँ। तो फिर घर रे मायने पवित्र हुए। हाँ। और घर रा खजाना हरदम भरियोड़ा रेवे। वाह। चौथी बहन सिणगारां जलमी, तू मन में राखी बड़ो धीर। धीर। न्यादर सिंह जी बा बबूती लीनी। हाँ। मन में विचार करिया, बबूती है, ढाणी बोलायो, बाबे रे कारण जल सेवा लियो। अरे। पाछा आवे तो बड़े बाबे रे तो माया अलोप होगी। रावळिया रमता रिया, हुनी पड़ी बबूत। खाली धूणो पड़ियो, आसन पड़िया, खड़ाऊ पड़िया, चीपटा पड़िया। हाँ। लेकिन बाबे री माया तो अलोप होगी। अरे। अब न्यादर सिंह जी मन में विचार करियो रे, आ तो बात पूछे जैड़ी होती। हाँ। बाबे ने कई बातां और पूछणी होती। हाँ, मन री मन में ही रह गई। मन री मन में ही रह गई। अरे, अरे। तो बी दिन हूँ के जिकी टेम न्यादल सिंह जी भभूति देर गया। वाह। बी ठीक 10वें महीने भभूता सिंह जी महाराज रे जन्म माता भिड़कमल रे ओदर। अरे। विक्रम संवत 1911 भादवा सुदी अणचौदस रो दिन हो। जय हो। जिके दिन जी भभूता सिंह जी महाराज जन्म लीनो। वाह। सोलंकी परिवार मांय। अरे। जिके दिन अनंत भगवान रो दिन होतो। हाँ। और कई दिनों घर रे मांयने टाबर बाप रे दिन खुशी तो भाई होवे। हे, खुशियां मनावे कोड करे। कुटुंब परिवार, बुआ। अरे। और बहना। वाह। सगळा ही भभूता सिद्ध रे वास्ते काई कोड मनावे। हाँ। काई भभूता सिद्ध जी निर्जन बाबे भभूति दीनी, भभूति हूँ भभूता सिद्ध प्रगटे। अरे। काई सोलंकी परिवार रो अजर और अमर नाम होवे, काई बातां बणे है, बणे है। अरे चांदणी चौदस रा हो कमर जननी रा बीरा, बाजार सोमनिया गद थाल रे। अरे चांदणी चौदस रा, अरे कंवर जननी रा बीरा, अरे बाजा सोमनिया गद थाल रे। सोने री कटारी नालो मोड़िया रे बीरा, और ये गुना में सनान रे। निर्मल नीर गंगा जल जेड़ो, दाता धणी देखो आवे रे। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। गुरु निरंजन नाथ बाबे की जय हो। चांदनी चौदस रा कंवर जनमिया र बाज्या सोहन थाल। अरे, अरे। सोने री कटारी नालो मोड़ियो जद कोरे कुंडा सिनान। सुना। वाह। भभूता सिद्ध जी महाराज जन्म लीनो, घर रे मायने खुशियां आई होवे ही है भाई, कई दिनों टाबर बाप रे जड़े। हाँ। अठीने भुआ सा मन में विचार करियो रे, धिन घड़ी धिन भाग। अरे, अरे। आज कंवर सा रो जलम है, जाणे पहले रे जमाने रे मायने देखो रीति रिवाज होया करता। जियो। बड़ाई तो पैरता। अर बड़ाई बोलता। अर बड़ाई जीमता। अरे। हमें ओछाई तो पैरे। वाह। अर ओछाई बोले। अर ऊबा ऊबा ही जीमे, खेटे पैरोड़ा ही। ओ काई है ओ बम्पर। अरे। वाह रे बम्पर थे एक डोला हाचा करिया पैड़ा। आज। साई क्यों पहली बडेरा आदमी गांव में तो आज भी मर्यादा है। वाह। के घर में बड़ता नी जण पगरखी बाखळ में खोल, हाथ धोपणा और पछे घर में बड़ता। जय हो। आ बडेरा री रीत होती। आज। आजकल हमें बूट पैरिया ही आवे। जय हो। ठेठ रसोई रे चूल्हे ताई ढबे कोनी। आज ब्रेक ही को लगावे। ब्रेक ही को लगावे। अरे कई कई घरां रे मायने जावां, गांव रे मायने, कठी शहरां रे मायने जागण जावां जणे लोग थोड़ा सा पढ़िया लिखिया हो जावे, फैशन में आ जावे। अरे, अरे। तो कई माया बाया है नी जिकी चप्पल है नी जिकी रसोई में लिए ही फिरे। ये किचन की चप्पल है। ये हमारे किचन की चप्पल है। हारो दिन किच किच होई है बस घर में। भक्तों, आ बाखळी चीज है, किचन में को ओपे नी। जय हो। तो घणा फैशन में ना आवो ना। जय हो। घणी फैशन फजीत करे। हाँ। घणे कीं को, सार कीं कोनी। अरे। क्यां के इसी गांव का चौधरी, इसी गांव में रहणा और ऊंट बिलाई लेगी तो हांजी हांजी। कहणा, कहणा। कहणा। बडेरा आपां रा काई होता और आपां काई हो गया। अरे। आ याद राखणा के आज बडेरा ना माड़ा हां आपां। हाँ। आज हादन कीं कोनी, बडेरा बड़े अंटी रे मायने राखता कीं। अरे, अरे। हणा लखन कीं कोनी। आज। नहीं जाए बस। जींस पैंट है। वाह। जे 100 रुपया उधारा मांग ले तो लादे कोनी। मुंडा मुंडा फोरी के भाई जी आज को, कला कला। हाँ, धोती साफा आलो आदमी है। हाँ। चाहे कितो ही मांग लिया, कितो ही कमजोर है, कितो ही थाकूड़ो है नी, बाकी बीं कने 100 रुपया लाजे। जय हो। ले भाई, तू थारो काम काढ ले। हाँ। जींस पैंट आला कन को लादे, ठा करिया कणी। खाली इतना तो कागज भेळा कर लारली जेब में घातोड़ा। दुकान माथे जाई के भाई जी, एक कुरकुरो दिया, टूंटी टूंटी बिस्कुट दिया, 5-5, 10 रुपया लागे। जय हो, जय हो, वाह भाई भैर जी। हाँ। चांदणी चौदस रा कंवर जनमिया अर बाज्या 16 थाळ। वाह। कई दिनां हूँ घरां में टाबर पापरे जिकर कोड होवे, रोजीना रा काई है के घणा हो जा, दो चार हो जावे नी। हगळा रे हेफड़ पड़े नी, कोई उठावण आळो को लादे। जय हो। एक दो होवे नी, ऊंचाई ऊंचाई फिरे। हाँ, कोड करे। कोड करे। अर पहलड़ा ब्राह्मण लोग होता नी जिका नांव धराया करता बड़ो फूटरो। वाह। राधेश्याम, सीताराम, घनश्याम, भगवान जी। हरिओम। जय हो। ए नाम धराया करता। राम जी। हमें? हमें चिंटू, पिंटू, बिंटू, कचौड़ी, समोसा नहीं चीकू। ए नाम है। ए नाम है, अने। माया बाया में आजकल नाम, पहला सीता, गीता, लक्ष्मी, हमें इंकी, पिंकी, रिंटी, पिंकी। वा रे समय, धन्य नावड़ा हमें। हकीकत की बात है। भगवान रो नाम। एक अजमाइल ब्राह्मण हो, अजामिल, जिको एक नारायण नाम तिर गयो। तिर गयो। भागवत रो लेख है भाई साहब, कोई प्रत्यक्ष प्रमाण कोनी। और की जय हो, जय हो। का 12 बजे बाद में टाबर डराई लोगां ने गलियां रे मांय। और बिनती हूँ, चिंटी हूँ, की को बुके नहीं। बिड़ दिया। का बीड़ी मांग, भाई बीड़ी दिया, अरे, उधर ला। जय हो। नाम तो भगवान रो। हकीकत की बात है कि भगवान रो नाम रो घर रे मायने कोई टाबर होवे नी। अरे, अरे। तो भूलियो भटकियो नाम होवे नी तो भी आवे, नाम आवे। भाने आ जाए करे। एक दूसरे संग होती रहे भलो। अरे। लकड़ी वाली फाटकड़ी हुवे। हाँ। बा तो हुवे शीतल। जय हो। हल्की हुवे जण पाणी में तिरे। तिरे। खीले में हुवे अहंकार और भार। हाँ, हाँ, हाँ। घमंड हुवे। हाँ। बिने पाणी में छोड़े नी जण डूबे है वो। डूबे, डूबे। और खीले रे मायने कलडाण हुवे, दो तीन घण पड़े नी जण आपणो वो लड़े है। ए ही तो होवे। और कलडाण भूख घणी राखोड़ी को रहे। बाकी कलडाण भूख घणी राखोड़ी को रहवे नी। हाँ। थोड़ा देर ही जोवे। वाह। लेकिन संत आदमी कहवे, अरे। कि अभी खीले ने फाटकड़ी अन लकड़ी वाली बिन मायने ठरका दो। अरे। पछ पाणी में छोड़ दो, वो लकड़ी तिर जाई, वो खीलो ही तिर जाई। तिर जाई। परले पार जाई। हाँ, तो फाटकड़ी रे अनुसार ही खीलो हुवे, जणे कोई पार पड़े। फाटकड़ी 0.75 इंची री हुवे, खीलो मोटोड़ गिलमो एक होवे। जण बताओ तेरी किया। हाँ। तो अपन गुलमे को बणनो है नी। जय हो। अपन नदी रे मायने लाग पणो, तिरणो है भी परमात्मा रे नाम रे ऊपर भलो। जय हो। बोलो भगत और भगवान की। बोलो सिद्ध श्री नखतबना की। जय हो। जय हो, जय हो। वाह भाई तोल दी, वाह भाई तोल दी आज तो। जय हो, जय हो। मैं तो अब काई गावां, मैं थाने काई राजी कर सकां तो। थाने तो मैं नावड़ा ही कोनी, घोड़ा दिया ही। जय हो, जय हो, जय हो बाबा। हूँ तो हाजरी बदो। हाँ। क्यां के टेम री कदर होया करे। जय हो। आगे कोई पावणा। अरे। पावणा। पावणा, तार जी पावणा हुण लिया। थारे माथे ही है। जय हो। बड़ा बुला लिया। जय हो। हाँ। हेलो कर बुलाया और फोन कर बुलाया और के पावणा। जय हो। तो है बस बैठा है। ना, ना, ए पावणा लाखीणा है जो भजन में मायने बैठे। जय हो, जय हो। बन्ना री असीम कृपा है। ए पावणा लाखीणा भागवत कथा, राम कथा में बैठे। बैठे। मोटे मोटे संतां री कथा काढ़े। भाग बिना मिलता नहीं शुद्ध वस्तु का भोग, दाख फळे बैसाख में होवे काग गण रोग। हाँ। नीमड़े रे नीमड़ोड़ी बाग, इजन कागले रे गड़गड़िया होय, खावण आली मन में रही, बैठो बैठो देख। भाग बिना मिले कोई। तो तार जी है नी जी कही हमें नखत बना आला जागणा रे मायने रे आनंद लेवण लाग गया। अरे, अरे। और साउंड री बड़ी अच्छी व्यवस्था करी है नखत बना रे जागण मायने। वाकई गुरु कृपा साउंड म्हारे का तो पहले नंबर नोखर में श्याम जी। जय हो। और का भाई तार जी। वाह। जय हो, जय हो, आ नखत बना री। और गुरुदेव सीताराम जी पंचारी री असीम कृपा है। हाँ। जिकर मायने तार जी रे ऊपर बड़ी मेहरबानी। वाह। तो पावणा रंग रा स्पीकर जैड़ा। अरे, अरे। गोरा ही करड़ा होता है। जय हो। एकदम स्पीकर में देख लो और पावणा में देख लो। वाह। पावणा कदी हासरे जावता नी तो कोड को करता नी, क्योंकि ले जावता न कोई बात। हाँ। माई हूँ खाई प्यारी होवे। होवे, होवे। चोखा लावे, नींबू रस आला फांकिया, टोफियां लावे, जिकर कोड करे टाबर ही। जय हो। रजनीगंधा तानसेन लावे जण के लाओ कनी भाई, तू पावणा हो। हाँ। काई बात करनी पावणा री। हाँ। जियो, जियो। जे अमल डोडा लियो तो कहना ही काई, पावणा री बात को करनी नी, रजनीगंधा तुलसी री बात करनी है, पावणा ऊपर करनी। तो? पांतरा। अठीने हासरे मन चोखी भैंस लावड़ी होती। अरे, अरे, 50,000 री। हाँ। अब हो जावे सतान चौक में भैंस ब्याई, पाड़ी खत्म हो गयो। अल्लाह। मन में विचार करियो रे, 20 सेर दूध री भैंस है। हाँ। और बिना बिना पाड़ी आ तो दुआवे कोनी। आ तो दूध हूक जाएगी। अरे। करां काई? वाह। एक दिन कोई खने बैठ जाते बैठो के अपर पे पावणा है नी। जय हो, रंग में रंग मिल जाओ जी, गुणां री जोड़ी ना मिले। हाँ, बिना जड़ा ही है। जय हो। मन लाओ कभी। हाँ। हाँ, आ तो बात ठीक है। जय हो, आ तो बात ढूकी मानी। हाँ, 5-4 दिन अठे राखो पावणा ने, चोखा जिमावां। जिते जिते भैंस पाव सही पाव। अब वाह। हासरा लाई मता करिया, हाथों हाथ करी गाड़ी स्टार्ट। ए हे, पावणा ने लेवण ने जावे हम में पगां। हम में पगां। पावणा ने आयो बहम के बात काई है। पावणा मन में विचार करी रे, हार गयो, कदी रामा सामा ही करिया कोनी। ए हे, मने देख तो हगला अबूटा फूटता। बाप री सोगन, चीकणो फल कोई जीम्या कोनी। बात काई है, गाड़ी लेर की आया, मने बहम आवे। बाकी आज गाड़ी लेवण आई है, कोई कारण है। हाँ। कहो बताओ भाई पहली। हाँ। के नहीं पावणा, आज कई दिन हो, जी सारे याद आ गई। जय हो। और मारी जचगी, पावणा लियो, 2-4 दिन हथाई करां। हगला री जचगी। आओ कोनी, धंधे रे मायने अड़ू जुड़ा पावणा जको माल दे बेला ही बैठा। हगला री जचगी ही करूं, पावणा ले रहो। हाँ। अब। अरे। के हालनो पड़ी। हाँ सा, ऊबा घड़ी हालनो पड़ी एकदम। पावणा रे पगां रे मांय घट्टे बंध गए। अरे, अरे। बडभागी कदी बोलिया कोनी, 10 वर्ष होया परणाया पछे। पावणा जाणे आगे ले जार कोई आरती नहीं उतारे, जय जगदीश हरे, रूने खेता में गोधा चरे। जय हो। पावणा देखी बड़े कोई पिन काढेला और ठीक हो। जियो, जियो। पण हालो भाई। हालो, हालो। धणी रो धणी कुण होवे? वाह। पावणा एक टकटका और बैठ गया। हाँ। अब पावणा ले गया। अरे। चोखी खातरी करी, लोटो ले रहा है, पाणी रो हम हो। जय हो, भले ही पावणा ने बहम भी आवे। घर में बढ़िया कोनी दिखे, पहले नाश्तो और चाय और हगली तैयार। वाह, वाह, वाह। पावणो आंखें काढे, मारको भैंसो काढे जा। जय हो। मन में विचार करियो, बेटी मौत आ गई, जिके कोई फर्क को। हमें पगां आ गया, कह दूं जिकार कने। हगले हंसे, कोड करे। अरे, अरे। शाम री टेम होई, भैंस दूण ना ली। जय हो, हमें आओ पावणा। हाँ, पावणा हमें अठी ना आओ देखाणी। घणा दिन होया जाने। भैंसी मन में विचार करियो रे, पाड़ियो लाया, बाकी एड़ो तो को लाया नहीं। पाड़ियो रेडीमेड है कईं? पाड़ियो रेडीमेड आयो है। तो सगना कदर होवे। अरे। गुण री। हाँ। आदमी कोई कदर नहीं होया करे। हाँ। आदमी तो सब एक है, मिनख मिनख सब एक है, मिनख मिनख सब फेर। वाह। एक मिनख पावर होवे, एक मिनख होवे अथेर। सवा सेर। जय हो। एक तो 100 ग्राम रो, 50 ग्राम, 150 ग्राम, 250 ग्राम रो आदमी होवे। जियो। एक ही बडेरा होया करता भाई, वो आदमी हवा हेर रो है, काळजो ही हवा हेर रो है। हाँ। तो बे होया करता पहली टेम रे मायने। वाह। हमें आदमी कोनी, हमें 200-300 ग्राम ही है। हमें तो रेडीमेड मामलो है। क्योंकि पहली टेम रे मायने मकान कच्चा, बाकी आदमी माया। पक्का, पक्का। पक्का, हमें बैर जी। हमें मकान पक्का है, पण आदमी कच्चा है, अठे की आगे की आगे जात मैं तो कहीं कोनी। हाँ। तो हमें मकान पक्का हो गया, हाँ, लेकिन आदमी कच्चा है। मैं तो होई कोनी बेटा। अरे है पर थारो फोटो आवड़ो पड़ियो है। जय हो। वो तो होई कोनी। तो देखो पंडित जी महाराज रे कने भुआ सा जावे। अरे, अरे। काई भभूता सिद्ध रे वास्ते नखतर और टीपणा खोलावे। खोलावे। और काई पूछना करे, काई बातां करे, देखो। यही जानते, यही जानते, यही जानते। अरे भरन मोतीड़ा रो हो थाल रे बुआ जी, घर रे जोशी जी रे जा। हो भरन मोतीड़ा रो थाल बुआ जी, घर बुआ जी हो। अरे घर जोशी जी रे जा। अरे देखो तुम्हारा जोशी, टीपणा रे बीरा, टीपणा हो रे। अरे देखो नखतर मां। अवतार सिद्ध महाराज की जय हो। गुरु नरेंद्र नाथ बाबे की जय हो। श्री नगद महाराज की जय हो। जय हो, जय हो बाबे, भैर जी अमर हो ज्यो थे। म्हारे तो बूढ़ा रे मायने का तो दादो हा, हेताराम जी। अर का म्हारे हमें भैर जी है भाई। बहम बाबा के थाने के। जय हो। बहम काई आवे बाबा, इयां काई करो? मीठा घणा बोलो ने काई कम सी हाँ काई। हाँ, बातां तो आई थे। भर मोतियां रो थाळ बुआ जी, घर जोशी रे जाय, देखो नी जूनोड़ा जोशी टीपणा, थारा बांचो वेद पुराण पुराण। पुराण। कुण घड़ी में बाळक जन्म लियो, ईरो काई निकळेला नाम। दादो ही बड़ा राजी होया, दिन घड़ी दिन भाग। अरे, अरे। ई रावळे हूँ टीपणो खोलावण वास्ते आया है। आस। क्योंकि दादे री आस ही मिटगी। वाह। भाई, अठे कोई टाबर होवे, कोई ब्याव बधाणा होवे, कोई टीपणा खोलीजे। ना कोई आपणे टीपणे काम पड़े। अरे। बुआ सा जार हेलो करियो और दादो बड़ा खुश होया। हाँ। जूने जुगां रा टीपणा काढ़िया। वाह। तेवा मिलार के शुभ घड़ी में जन्म लियो, ईरो नाम भभूतो धराय। धराय, कुल में अमर नाम करेला होळंकी परिवार में। होळंकी परिवार रो अजर और अमर नाम करेला भाई। जियो, जियो, जियो। जियो बाबा, जियो। अब बुआ सा बड़ा राजी होया। खुश होया। अच्छी दक्षिणा दीनी दादे ने। वाह। खाती जी रे घरे जावे है पींगो पालणो घड़ावण वास्ते। अरे, अरे। भर मोतियां रो थाळ बुआ जी, घर खाती रे जाय। जाय, जाय सा। घर दे खाती रा बेटा पींगो पालणो, सिद्ध झूले पालणे रे माय। दादर पोर पपैया मांडी। आहा। एड़े छेड़े नागर बेल। ए विश्वारो भांड्या रो जोड़ो कोरी बाई। खाती जी बड़ा राजी होया। खुश होया सा। आछो पींगो पालणो, क्यों पहले रे जमाने रे मायने शीशम री लकड़ी रो पींगो पालणो होया करतो। हाँ। आजकल स्टील आलो आवे भलो। स्टील रो, स्टील रो। पालणो रेडीमेड हो गयो है। अरे, अरे। रेडीमेड खाली पालणो ही कोनी। हाँ। खासी है चीजां बैठी। जय हो। काई काई? खाणो रेडीमेड, कपड़ा रेडीमेड, आजकल जागणी रेडीमेड ही है वो। जागणी रेडीमेड। शहरां में जावां और कहे, भाई जी, 1.25 में आरती कर दी महाराज। 20 जागणा री बैठी आरती, जय जगदीश हरे, उने कहता मैं गोदा चरे, थे थारे मैं म्हारे में, मैं हम गया। जय हो, जय हो। अरे रेडीमेड जागणो, हाँ, रेडीमेड। तो ईरे वास्ते खाती जी सिद्धां रे वास्ते पींगो पालणो घड़ियो। वाह। अब आपणे हिंदू संस्कृति के मायने जठे भी नैना टाबर रो जन्म हुवे। हाँ। तो 7 दिनों, 9 दिनों, 11 दिनों, 15 दिनों, 27 दिनों जो भी नामकरण हुवे। अरे, अरे। नामकरण ने माथे बैठाण बाजोट ऊपर। वाह। और सूरज री सामी। जय हो। ब्राह्मण देवता साख धरावे। हाँ। और पछे भी बाळक रो नाम धरावे, जित्ते वो बाळक ही हुवे, जित्ते बीरे चेसिस रा नंबर को लाग्योड़ा हुवे। अरे, अरे। जित्ते ब्राह्मण देवता नामकरण नहीं करावे नी। हाँ। जित्ते बीरे चेसिस रा नंबर लाग्योड़ा को है। वाह। और पछे वे ब्राह्मण देवता पीपळो पान, बाळक रो कान, पांच नाम हेमलो, पेमलो, खेमलो, भैरजी। जय हो। ए पांच नाम। हाँ। पांच नाम होवे नी, जद बीरे चेसिस रा नंबर लाग गयो। अरे, अरे। जय हो भैरजी, जय हो, अमर हो, जय हो। जय हो। जद बे नंबर लाग जावे नी, जण हेलो करे भैरजी यो। अरे, अरे। जण भैरजी आंकारो भरे मोटो हारो, जण चेसिस रो नंबर लाग गयो। हाँ, ए नंबर लगा दिया। हाँ। अरे नावड़ा आ गई। जय हो। नंबर लगावण में हो। तो बुआ सा बड़ा राजी होया। खुश होया सा। सूरज पूजा कर सिद्धां ने बधाया, मालण लाई फुलमाळ, निर्मल नीर गंगा जळ जेड़ो, दादा धणी बेगो आय। आव। भभूता सिद्ध जी महाराज जन्म लीनो, सोलंकी परिवार रे मायने हरखां कोडां बधावण होयो, खुशियां मनाई। अरे सा। अब भभूता सिद्ध छोटा हूँ बड़ा हुवे। वाह। तिल बढ़ंता जौ बढ़े, बढ़त बढ़त बढ़ जाए। अरे, अरे। अब छोटा छोटा धीरे धीरे बड़ा हुवे। हाँ। और काई देखो 18 साल री अवस्था आवे। हाँ। अब थाने ठा है टाबर हो दिया पछे बाबा ने कोई याद को करे नी। वाह। काम सरिया, दुख बिसरिया, बैरी होया भेद। आदमी रे दुख होवे नी, जण मिंदर आगे जावे, हाथ जोड़े लंबा लंबा महाराज, हाथ जोड़ने है। अरे हे। नाक रगड़ने है। भली करिया। भली करिया महाराज। हाँ। काम सर जावे नी, जण मिंदर लार कर निकले। मिंदर लार कर निकले के खोटी बोई लूणकरसर बस निकले बड़ा। फुर्ती राखे कन कार हाथ जोड़े। नीचो नीचो हुवे कने। तो कहने रो बात है अरे। कि स्वार्थी मती बणिया ना। मतलब रो संसार है। मतलब रो संसार तो है भैरजी। हाँ। लेकिन मतलब रे मायने और स्वार्थ रे मायने डूब जावां नी। हाँ। जण ना तो दूसरे रो कार्य सिद्ध कर सकां। हाँ। ना कठी मिल सकां। वाह। ना कठी जागरण में भेळा हो सकां तारती। आपरो आपरो मतलब सिद्ध करे। हाँ, आपरो आपरो ही बस। जय हो, जय हो। आने नावड़ा आ गए। हाँ, आपरो आपरो ही बस ठीक है के। तो ईरे वास्ते वाह। भगवान सब जगह है, ऐसी कोई जगह ना जहाँ परमात्मा नहीं है। अरे, अरे। भगवान के मैं सब जगह हूँ। सब घट मेरा सायां रे खाली घट ना कोय। हाँ। खाली घट वोई जाणिए जो घट प्रगट होय। जय हो वैद जी, जय हो। कबीरा कुआ एक और पणियारी अनेक, न्यारे न्यारे बर्तनों में पाणी एक का एक। एक रो एक है। अरे। तो इण वास्ते बहुता शिव जी महाराज। हाँ। कांई देखो, छोटा हूँ बड़ा हुवे। वाह। और कांई कोई कल्पना करे, कांई देखो घर रे मायने लाड कोड हुवे, बधावण आवे। हाँ। इसी प्रकार हालरिया गाईजे, कांई बातां बणे है। अरे 5 रे बरसां रा सिद्धि, अरे हो गिया रे, 5 रे बरसां रा सिद्धि अरे हो गिया रे, हो गिया रे। अरे बीरां माता जी गोद रमाय रे। अरे 5 बरसां रा सिद्ध हो गिया रे। अरे माता जी गोद रमाय रे। अरे 10 बरसां रा कंवर हो गिया रे। अरे गेंद रमण ने रे जाय रे दादा जाय रे। अरे 18 बरस रा कंवर हो गिया रे। जियो भाई जियो। अरे 18 बरस रा कंवर हो गिया रे। दादो जेवड़ चरावण जाय रे। अरे 18 बरस रा सिद्ध हो गिया रे। अरे जेवड़ चरावण जाय रे दादा जाय रे। अरे सोबत चुकियो सिद्धां रे हाथ में रे बीरा। ओ बीरा सिद्धि पे सैन रे साथ रे दादा साथ रे। अरे निर्मल नीर गंगा जल जेड़ो जेड़ो। मारा दादा धणी बेगो आय रे। अरे निर्मल नीर गंगा जल जेड़ो रे। अरे राम राम राम। यो भाई अंतर। बोलो भभूता सिद्ध महादेव की जय हो। गुरु निरंजन नाथ बाबे की जय हो। सिद्ध श्री नखत बना जय हो। 5 बरस रा होया सिद्ध राजा, माता जी गोद रमाय। रमाय। 10 बरस रा होया सिद्ध राजा, जण गेंद रमण ने जाय। जाय साथीड़ा रे साथे। 18 साल री अवस्था आई। वाह। बहुता सिद्ध छोटा हूँ बड़ा होया। अरे, अरे। आप चोखी तरह घर रो धंधो करण लाग गया। हाँ। बाबो एडी के भाई मारे कोई धूणे माथे चाढ़े। धूणे माथे हवारी बेरा पतासा चाढ़ी का मखाणा चाढ़ी, बाबा बेटा कोई को चाढ़े नी। के बाबा, थारे धूणे माथे तो दूध पतासा भले चाढ़ो। अरे। बाकी भाई 18 बरसां रो बेटो कोई को चाढ़े ने हाजो हुरो ले जा। वाह। बाबे मन में विचार करियो, ए तो आपरो काम सरियो का भूल गया। ए बातड़ी ऊपर के टिपा दी। लेकिन कलयुग है, कलयुग रे में दुनिया चमत्कार ने नमस्कार करे। करे सा करे। जे देवता रा चमत्कार नहीं हुवे नी तो ना तो कोई जागण लगावे, ना कोई मिंदर बणावे, ना कोई जोतां करावे। ना कोई हाथ जोड़े। लेकिन आ चमत्कार हुवे नी, जणी कोई न कोई बहाने जोत हुवे। अरे, अरे। बाबे मन में विचार करी, आपां भगवान शंकर रा पार्टी चेला। वाह। भगवान त्रिलोकी रो नाथ हो, शंकर कोई कम माया नहीं हो, शिव हो जिको आ नादा दियो। ए हे, देवों देव महादेव। देवों के देव महादेव। दियो। माया सब महादेव री है। आज। भोलेनाथ शंकर भगवान री है। वाह। अर आपां री कला रो कांई ठा पड़ी। आज। के वाकई अठे कोई एक संत आया। अरे। अठे धरती ऊपर तपस्या कर गया। आज। आपां री कांई माया तो देखाओ। हाँ। तो सजना, 18 साल री अवस्था रे मांयने बहुत सिद्ध चोखी रेवड़ चरा अपणा ढाणी में जा रात ने सूता। वाह। और सूता ने कांई देखो, एक रात ने सपने रो जंजाल आवे। आवे। कांई सपने रे मांयने बातां देखे, कांई बातां बणे है। बण जावे देखो। अरे सूता सिद्ध सुख भर री नींद रे। अरे सूता सिद्ध सुख भर री नींद, सूतोड़े सिद्धां ने रे सपनो आवियो राज। अरे सूतोड़े सिद्धां ने रे सपनो आवियो राज। अरे सूता सूता सुख भर री नींद पपुता सूता रे सूतो। सुख भर री नींद। अरे सूतोड़े सिद्धां ने रे सपनो आवियो राज। अरे पूछे पूछे माता सिद्ध ने बाप बीरा पूछे रे पूछे। माता सिद्ध ने बाप, कांई रे सपने में रे लाला देखियो बोरा। देखियो, देखियो, अरे नट माई नीर मां देखियो रे देखियो। अरे नट माई नीर, अरे धोरा में देखियो रे दामण घास दियो मारे। बोलो भभूत सिद्ध महाराज की जय हो। तो बना री जोत होई है आदि आली, सगळे तन मन ऊं जिका हो, बना री जोत रा दर्शन करिया, निर्मल जोत है। और बाबे निरंजन री, दादे भभूत सिद्ध री, नखत बना री कुलदेवी खीमल माता री, और घराला री कुलदेवी री आधी रात आली जोत है। आधी री बेळा रे मांयने जिका याद करे बे दुखी होवे, दुखी रो हेलो सुणे जिका आधी री जोत रे मांयने देवी देवता हाजर होवे। तो इतना भगत कोई दुखी आवड़ा है, कोई हगळा हुखी है, कोई दुखी है। क्योंकि संसार सागर है, इण मांयने दुखी ज्यादा है, सुखी कम है। कोई न कोई चुलचाड़ी लागोड़ी है बीरे। तो बांरी भभूति हूं दादे भभूत सिद्ध री और नखत बना री आधी री बेळा री जिकी जोत हुवे, आधी री बेळा री जिकी छावली हुवे, आधी री बेळा जिकी जोत रा दर्शन हुवे, बे एकदम बिल्कुल भगत रा दुखी रा हेला सुणने वास्ते हुवे। तो जिका भी विराजमान हो, जिता भी माताओं बहनों, जिता भाई बंधु, सगळा ही तन मन ऊं जोत रा दर्शन करिया, तन मन ऊं दादे री जयकार लगाया। बोलो भभूत सिद्ध महाराज की। जियो भाई, जियो तोड़ जी। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो, जय हो, जय हो। जियो। आधे रे हेले आवे जाओ। आधे हेले आवजो रे धिन धणी नखते। बाबो निरंजन आवजो म्हारा काटो दुख और कलेश। नमो जी नमो सिद्धराज। और नमो जी नमो नखते। नमो जी नमो निरंजन नाथ ने मैं भगवन करूं आदेश। आदेश। अलख, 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 निरंजन आदेश। अलख निरंजन आदेश। अरे बना दिन दिन रे धणियां रो धूणो। ओ जी बना धूणे री जोत, ओ सवाई रे म्हारा, ओ नखत बना सिद्ध आवे म्हारा, आवे दादो रे भगत सिद्ध आवे रे म्हारा, अरे नखत बना सिद्ध आवे मोने, अरे लेणे जी मने, अरे भावे रे म्हारा, गुरु रे निरंजन आवे रे म्हारा, अरे नखत बना सिद्ध, अरे आवे रे म्हारा, गुरु रे निरंजन आवे। बोलो श्री श्री नखत बना। जयकारा करिया भाई, जयकारा, जयकारा। बोलो ममता सीता दे की। बोलो श्री गुरु धाम की। अरे जलसी सिंह जी रा पोतरा बना, अरे जलसी सिंह रा पोतरा सिद्ध, अरे कान में कर अवतारी रे बना, ओ जी बना कान में कर अवतारी रे म्हारा, नखत बना सिद्ध आवे रे म्हारा, अरे दादो रे भगता सिद्ध, अरे आवे रे म्हारा, गुरु रे निरंजन आवे रे। बोलो श्री श्री नखत बना की। विश्वनाथ जय।